ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇಂತಹ ಭಾನುವಾರ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಭಾನುವಾರದ ದಿನ ಮಿಥುನ ಸಂಕ್ರಾಂತಿ, ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರ, ಇಂದ್ರಯೋಗ ಹಾಗೂ ಪಂಚಮಿ ತಿಥಿ ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಭಾನುವಾರ ನಾವು ನಾಗದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಸರ್ವ ವಿಷೋದ್ಭವ ಭಯ ದೂರವಾಗ್ತದೆ, ಕೀರ್ತಿ ಹಾಗೂ ಸಫಲತೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಮನೋರಥ ಅಂದರೆ ಮನದಾಸೆಗಳು ಈಡೇರ್ತವೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ನಾಗದೋಷಗಳು ಪರಿಹಾರವಾಗ್ತವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ತಪ್ಪದೇ ಕೇಳಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇಂತಹ ದಿನ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ಇವತ್ತು ಮಿಥುನ ಸಂಕ್ರಾಂತಿಯೂ ಇರುವುದರಿಂದ ಇವತ್ತು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ದೇವರಿಗೆ ಹಾಗೂ ನಾಗದೇವರಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಗಣೇಶ ದೇವರ ಲೋಕ ಯಾವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ. ಸ್ವಾನಂದ ಲೋಕ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಮೇಶ್ ಎಂ. ರಮೇಶ್ ಅವರೇ, ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇಂದ್ರದೇವರು ಯಾವ ಲೋಕದ ರಾಜರು? ಎ. ಭೂಲೋಕ, ಬಿ. ಸ್ವರ್ಗಲೋಕ, ಸಿ. ಗೋಲೋಕ, ಡಿ. ಕೈಲಾಸ ಲೋಕ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವಿಶೇಷ ಭಾನುವಾರ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ನಾಗದೇವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ. ನ್ಯನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಂ ಯಾತಿ ಸದ್ಯೋ ವಂದೇ ತಮಚ್ಯುತಂ. ಯುಷ್ಮತ್ ಪ್ರಸಾದಾತ್ ಸಫಲಾ ಮಮ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸರ್ವದಾ ಮತ್ಕೃತೆ ಮಾಸ್ತು ಭಯಂ ಸರ್ಪ ವಿಷೋದ್ಭವಂ.
न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्
युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः
सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम्
न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्
युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः
सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम् न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम् युष्मत्प्रसादात् सफला मम सन्तु मनोरथाः सर्वदा मत्कृते मास्तु भयं सर्पविषोद्भवम्
न्यनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्देतमच्युतम्।